डीजे परी, डीजे परी, डीजे परी। क्या नाम है? सुनील साहू उर्फ टाइगर, जख्मी दिल खालिसपुर। ए गुडी कहा तनी सुना ना। का सुने? पगहा पीरितिया के तोड़ दिहलू ये हो, पगहा पीरितिया के तोड़ दिहलू हो, काहे पकड़ी चरावल गोरी छोड़ दिहलू, काहे पकड़ी चरावल गोरी छोड़ दिहलू, काहे पकड़ी चरावल गोरी छोड़ दिहलू। तू का बुझेला? हम तोरे से प्यार ना करिले। अरे पगलो तू मिले लू काहे ना? दूसर ना दिक्कत आ गइल हो। तो कौन दिक्कत? सुनो, मोरा संग तोहरा के देखली होले, ए हो मोरा संग तोहरा के देखली होले, हमर पापा जी पकड़िए बेच दे होले, हमर पापा जी पकड़िए बेच दे होले, हमर पापा जी पकड़िए बेच दे होले। नाम तो सुना ही होगा, सुनील साहू उर्फ टाइगर, जख्मी दिल खालिसपुर। डीजे परी, डीजे परी, डीजे परी। ए भगवान वो किसी जाएंगे हो, ये पिंटुआ का काम हो। हाँ हमरो लागता उ मिली ना तो कर चप्पल चप्पल मारब। हे भगवान अब का होई? मिले के बहाना रहे उहे एगो पकड़ी, एगो पकड़ी हो, एगो पकड़ी, एगो पकड़ी हो, एगो पकड़ी। लागता कि पिंकू वाला गवले बाटे लकड़ी, लगवले बाटे लकड़ी, लगवले बाटे लकड़ी, लगवले बाटे लकड़ी, लगवले बाटे लकड़ी। मिले के बहाना रहे उहे एगो पकड़ी, लागता कि पिंकू वाला गवले बाटे लकड़ी। हम जानी हमसे मुंह मोड़ लिहलू ये हो, हम जानी हमसे मुंह मोड़ लिहलू, काहे बकरी चरावल गोरी छोड़ दिहलू, काहे बकरी चरावल गोरी छोड़ दिहलू, काहे बकरी चरावल गोरी छोड़ दिहलू। क्या नाम है? सुनील साहू उर्फ टाइगर, जख्मी दिल खालिसपुर। डीजे परी, डीजे परी, डीजे परी। सुना, तू परेशान मत होगा, हम बानी ना। का करबो? सुनो, अरे धीर धर मिले के बहुत बा बहाना, आई घर सोइया बुझावे हम दाना, धीर धर मिले के बहुत बा बहाना, आई घर सोइया बुझावे हम दाना। कौनो जरूरत हुआ जाके लेस दी होले, आई हो कौनो जरूरत हुआ जाके लेस दी होले, हमर पापा जी पकड़िए बेच दी होले, हमर पापा जी पकड़िए बेच दी होले, हमर पापा जी पकड़िए बेच दी मोबाइल नंबर 78 87 20 76 43। सुनील साहू उर्फ टाइगर, जख्मी दिल